सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। झारखंड विधानसभा में महागठबंधन के नेता हेमंत सोरेन आज दोपहर 1 बजे मोराहाबादी मैदान, रांची में लेतन शपथ। मंत्रिमंडल के विस्तार 14 जनवरी के बाद कैल जाए। कांग्रेस मनौलक अपन 134वां स्थापना दिवस। समूले देश में कांग्रेसी निकालन सीएए आउ एनआरसी के खिलाफ संविधान बचाओ, देश बचाओ रैली। सोनिया गांधी दिल्ली में, राहुल गांधी आसाम में तब प्रियंका गांधी लखनऊ में रैली में होलन शामिल। प्रियंका गांधी महिला पुलिसकर्मी सभे पर गला दबावे आउ धक्का देवे के लगौलन आरोप। सीएए आउ एनआरसी के समूले देश में विरोध के बावजूद आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रेडियो पर करतन मन के बात। कैमूर में 102 बोरा प्याज लूट लेवल गेल। प्याज के कीमत सभे के रोवा रहल है, आगे भी रोवावत। दिल्ली में ठंडा के 120 बच्छर के रिकॉर्ड टूटल। पारा 1.7 पर पहुंचल। मौसम विभाग के अनुसार उत्तर भारत के छह राज्य में शीतलहर पड़ सका है, वो अलर्ट जारी कैलक है। ओकरा में अपन बिहार भी शामिल है। 31 दिसंबर से 2 जनवरी तक पानी बरसे के भी अनुमान है। उन्हें जम्मू कश्मीर स्थित डल झील जम गेलक है। करमनासा नदी पर बनल पुल धंसे से दिल्ली कोलकाता के जोड़े वाला एनएच 2 पर 40 किलोमीटर जाम लग गेलक है। रोहिंग्या मुसलमान के समर्थन में यूएनओ के 193 सदस्य में से 134 सदस्य खाड़ हथन। कंकड़बाग, पटना के पीसी कॉलोनी के ए ब्लॉक स्थित पार्क में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन अरुण जेटली के प्रतिमा के अनावरण। चीन के हेइलोंगजियांग प्रांत के हार्बिन शहर में खुलल दुनिया के सबसे बड़का आइस पार्क। ई पार्क के तापमान -20 डिग्री है। सोमालिया के राजधानी मोगादिशु के सुरक्षा चौकी कैंप में आतंकवादी विस्फोटक से भरल ट्रक घुसा दिलन, जेकरा चलते विस्फोट में 76 के मौत हो गए और 90 से ऊपरे घायल हो गए। पाकिस्तान के उप राष्ट्रपति मुशर्रफ के याचिका लाहौर हाई कोर्ट लौटा दिलक। मौत के सजाए अब बरकरार रहा। हाइपरसोनिक मिसाइल एवान गार्ड के रूस कैलक परीक्षण। ई मिसाइल ध्वनि से 27 गुना वेग से 33,000 किलोमीटर के रफ्तार से सटीक मार कर सका है। शेखपुरा के मटोखर दह अब पर्यटक स्थल के रूप में विकसित होए, ई बात बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन। राज्य स्तरीय युवा उत्सव जे मोतिहारी में संपन्न होल, ओकरा में बांके बाजार प्रखंड के परसामा खुर्द गांव के रवि रंजन भाषण प्रतियोगिता में मारलन बाजी। आजाद पार्क स्थित गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 296 के आयोजन कैल गेल, जेकरा में ई कड़कड़ाइत ठंड में भी 2 दर्जन से बेसी कवि अपन कविता के पाठ कैलन। गया जी के मेयर वीरेंद्र कुमार और डिप्टी मेयर मोहन श्रीवास्तव शहर के रैन बसेरा में बांटलन कंबल। और अब कुछ खेल के समाचार। 6 बार के विश्व विजेता एमसी मेरी कॉम एक तरफा मुकाबला में निखत जरीन के 9-1 से हरा देलन। ओलंपिक लेल मेरी कॉम जगह बना लेलन। दूसरका टेस्ट में न्यूजीलैंड के हालत खराब है। ऑस्ट्रेलिया बनौलक 456 रन के बढ़त। न्यूजीलैंड के 137 पर गिरल 4 विकेट। उन्हें भारत अंडर 19 टीम दूसरका वनडे में दक्षिण अफ्रीका के 8 विकेट से हरा के सीरीज पर कब्जा जमा लेला। और जहां तक मौसम के सवाल है, शिमला से भी बेसी रहल अपन गया जी। यहाँ के तापमान 3.2 डिग्री पर पहुंचल। ठंड और बढ़े के उम्मीद है। अपने सब ठंड से बच के रहता थे और चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।